सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमे वन्दना मृत्युमुक्षीमामृतातो ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमे वन्दना मृत्युमुक्षीमामृतातो ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमे वन्दना मृत्युमुक्षीमामृतातो ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमे वन्दना मृत्युमुक्षीमामृतातो अग्ने स्वाहा अग्ने इदं न मम प्रजापतये स्वाहा प्रजापतये इदं न मम यदा सृष्टं जगत्सर्वं तदा लोकपितामहः चतुर्वेदसमायुक्तं शाश्वतं धर्मादिशत् किं सत्कर्मं किं ध्यात्मं यदि विज्ञानतमर्हति सर्वशास्त्रेषु ग्रन्थेषु प्रमाणं परं श्रुति आस्य ग्रन्थेषु सर्वेषु श्रुति प्रामाण्यमेव सर्वदा सारमादद्या निजकल्याणहेतवे शुष्कवादरतः केचिन्नान्यदस्ति वादिनः सर्वे तें युलयन्ति मिथ्याकलहकारिणः नास्तिका वेदनिन्दकः पाखण्डा वेददूषका एते सर्वे विनश्यन्ति मिथ्याचारप्रवर्तका यज्ञदानतपकर्म स्वाध्यायनिरतो भवेत् एष एव हि श्रुत्युक्ता सत्यधर्मसनातनः एष उपदेशः एतदनुशासनम् एवम् अनुशासितव्यम् एवम् उपासितव्यम् यज्ञदानम् ज्ञानधर्मचरामि तपोधर्मचरामि खाद्यधर्मचरामि स्वाध्यायधर्मचरामि पुनरपि यज्ञधर्मचरामि पुनरपि ज्ञानधर्मचरामि पुनरपि कर्मधर्मचरामि पुनरपि कर्मधर्मचरामि पुनरपि स्वाध्यायधर्मचरामि पुनरपि यज्ञधर्मचरामि पुनरपि स्वाध्यायधर्मचरामि पुनरपि स्वाध्यायधर्मचरामि पुनरपि कर्मधर्मचरामि पुनरपि स्वाध्यायधर्मचरामि सत्यं शरणं गच्छामि सत्यधर्मं शरणं गच्छामि सत्यधर्मं शरणं गच्छामि सत्यं शरणं गच्छामि सत्यधर्मं शरणं गच्छामि सत्यधर्मं शरणं गच्छामि सत्यं शरणं गच्छामि सत्यधर्मं शरणं गच्छामि सत्यधर्म संघम शरणं गच्छामि तीन ओंकार म्हणायची हाताची आळ मिटला श्वास घ्या भरपूर म्हणायला सुरुवात करा